कि 14 तारीख के तो हम लोग मनैया वैलेंटाइन डे, हम तो दिन शोक मनाइब। कह रहे 14 तारीख के तो हम लोग मनैया वैलेंटाइन डे, हम तो दिन शोक मनाइब। तो हम लोग घुमिया लाला के अपने लेके पार्क में, हम तो दिन शहीद भाईयन खाती अपने 5 गो दिया जराइब। कि हमार बाबू कहे ना कि लड़िया वीर अब्दुल हमीद जैसन पूरा गाजीपुर जिलेवा का नाम होई। कि हमार बाबू कहे ना कि लड़िया वीर अब्दुल हमीद जैसन पूरा गाजीपुर जिलेवा का नाम होई। जे दिन तू शहीद हो बाए बेटा, वो दिन रोइब ना, वो दिन तुम्हारा शहीद होखला पर हमके नाज होई। कि अब तो ना रुके के बा और ना छोड़े के बा। कि अरे अब ना रुके के बा और ना छोड़े के बा। अरे अब की बार इतना जम के मेहनत कल जाई कि ऐते आर्मी के भर्तिया 1600 मीटर के रिकॉर्ड तोड़े के बा। अब की बार 1600 पार हयार मिलो भाग न मानी। कि तो हम लोग बैठ के करा सोना मोना, हम एक दिन ऐसा काम कर जाई। कि अरे तो हम लोग बैठ के करा सोना मोना, हम एक दिन ऐसा काम कर जाई। अरे जे दिन हो गई नी फौज में भर्ती, हम अपने गाजीपुर जिलेवा का नाम कर जाई। गाजीपुर बाटे देखा वीरवन के माटी हो। कि अरे पुलवामा के उ दिन याद बा, कि अरे पुलवामा के उ दिन याद बा। अब भगवान से बस इतने फरियाद बा। अरे जे दिन दुश्मन आ जाई बदल के भेस के, अरे महादेव बस एगो मौका दे दिया सेवा करे खातिर देश के।